कलाकार नो हंव, सतनामी समाज के बेटा हंव अउ सतनामी समाज म जन्म ले हंव। जतना मोर से हो सकही समाज के लिए, सत्संग के माध्यम से हो, चौका के माध्यम से हो, सतनाम ग्रंथ के माध्यम से हो, व्यक्तिगत या ग्रुप के साथ सेवा करे के प्रयास करहूं। आज वो हीरा रतन सतनामी समाज के कुल गौरव, जेकर सुरता के कार्यक्रम म हम सकलाए हन, जेला स्वर्गीय देवादास बंजारे कहिथे। सबला पता हे, अइसे कोन से काम करिस कि हम अपन दादा परदादा, अपन परिवार के सुरता तो करथन, लेकिन अतना भव्यता से नइ करन। कुछ तो खासियत रहिस होहय, जेला 1-1, 1.5-1.5 लाख म एक-एक कलाकार ला अपन गांव म बुलाथन अउ सुनथन। ओ कलाकार मन खुद चल के आए हे। कुछ तो अइसे खासियत रहिस होहय, कुछ तो काम करके देवादास जी गिस हे, जेकर सुरता म बड़े-बड़े सुपरस्टार आज ये बारह डेरा धाम म लाइन लगा के बइठे हे गाना ल गाए बर। एक बार जोर से देवादास जी के लिए ताली अउ जयकारा होना चाहिए। बोले देवादास बंजारे की जय। कोटि कोटि नमन हे। अउ बहुत से हमर सतलोकी हंस हे, शिव प्रसाद पाटले जी, पंडित फलितराम भोसले मोर बड़े भैया जी, अउ संगीत के सरताज कवर्धा क्षेत्र के द्वारका मांडले जी, अउ बड़े-बड़े हंस चंदन मांडले जी की माता जी भी हे, सब लोग हमर माता जी ला सत सत प्रणाम। आवव, मैं ज्यादा कुछ नइ कहंव, सब कलाकार मन गीत उत गाथे, मैं चौका वाले हंव, ग्रंथ वाले हंव, लेकिन मोर वही गीत हे, त काबर मैं छोड़ंव भाई, महूं सुना देंव वही गीत ला। ज्ञान दे दे सत के साहेब, ये दुनिया दुनिया म जावंव गा। तोर दिए वो अमर बानी ला, सब संतो ला गा के सुनावंव गा। ज्ञान पाएंव तोर चरण के, बढ़ाबे सत के ज्ञान ला। कंठी जनेवा चंदन लगा के बाबा, सदा जपंव सतनाम ला। कोरस करना पड़ेगा भैया जी। आप मन के आशीर्वाद से लइका हा, ये सतनामी के बेटा हा, आपके भाई हा, 11 राज्य म सतनाम सत्संग करके आए हे। अभी हमर बाबूजी बइठे हे, खेदू बंजारे, सतनामी के दो पंडित ला कुंभ जइसे मेला में आप सबके आशीर्वाद, बाबा जी के आशीर्वाद, राष्ट्रीय संत के दर्जा मिले। जेला हमर ऑलरेडी अध्यक्ष महोदय हृदय भैया बताइस, कुछ अइसे काम करना हे जेमा समाज के गौरव बढ़े। राम जोशी सतनामी कुछ नइ हे, समाज के गौरव बढ़ाना हे, सतनामी गौरव बढ़ाना हे। कइसना के होबे बाबा, कइसना के होबे गुरु। ये गीत ला आप यूट्यूब म सुनथव। चलिए। कइसना के होबे बाबा तैं सिंगार ला दिया, नर बांधे रहे बाबा, तू नरवा दिया। कइसना के होबे बाबा सिंगार ला दिला, नर बांधे होबे गुरु, दुलर बहा दिला। कइसना के होबे बाबा तैं सिंगार ला दिला, नर बांधे रहे बाबा, दुलर बहा दिला। नर बांधे हवे बाबा, दुलर बहा दिला, कइसना के होबे बाबा, सिंगार ला दिला। संत मन बर तोला पीड़ा रहे बाबा। संत मन बर तोला पीड़ा रहे बाबा, लगा के बइठे सत के समाधि ला। बाबा, बांधे होबे बाबा, दुलर बहा दिला। बांधे होबे बाबा, बैजनाथ नदी ला, कोन मेर बांधे होबे बाबा दुलरवा हाथी ला। घर ले ते निकले बाबा बन के ब्रह्मचारी। पुजारी बाबा सत्यनाम पुजारी, सत्यनाम के पुजारी बाबा सत्यनाम पुजारी। या के देखे जगह जगह दुख बड़ भारी। सत्य के अवतारी बाबा सत्य के अवतारी, सत्य के अवतारी बाबा सत्य के अवतारी। ये घर ले ते निकले बाबा बन के ब्रह्मचारी। सत्यनाम पुजारी बाबा सत्यनाम पुजारी, सत्यनाम पुजारी बाबा सत्यनाम पुजारी। या के देखे जगह जगह दुख बड़ भारी। महिमा हे भारी बाबा, महिमा हे भारी, महिमा हे भारी बाबा, महिमा हे भारी। कोनो नहीं तो जाने बाबा। साहेब। बाबा जी कहे, सार नाम सतगुरुदेव बानी, अउ सार शब्द ला बिरले बिरले कोई जाने। नोट कर लो, जब भी हमर घर में जयंती हो, चौका आरती हो या ऐसे कार्यक्रम हो, तो कलाकार के साथ साथ, आयोजक समिति के साथ साथ संपूर्ण संत समाज ला एक ड्रेस कोड म आना चाहिए। बोलो भाई, हाँ या ना? हाँ जी। आपके बच्चे लोग स्कूल जाते हैं तो सभी ड्रेस में जाते होंगे। अगर हम सतनामी हैं तो हमारा एक ड्रेस कोड होना चाहिए कि नहीं होना चाहिए? होना चाहिए। बोलो भाई, माता बहनी मन बोलो, जब 10 ठा साड़ी आपके पास है तो ओमा एक ठा कलर कौन सा होना चाहिए? होना चाहिए कि नहीं होना चाहिए? होना चाहिए। कोनो नहीं तो जाने बाबा तोरे संगी साथी हा, कोन मेर बांधे रहे बाबा। आज हम सबके बीच में, हमर बीच में पढ़े लिखे अधिकारी कर्मचारी हे, संत समाज हे, डिजिटल युग में कदम रखे हे। मैं पूछना चाहता हूँ बड़े बड़े व्याख्याता ला, लेक्चरर ला, पीएचडी करने वाला ला, जे हवा ह दिखाई नहीं दे, ओकर सूत्र पता है सबला? पता है ना? ऑक्सीजन की सूत्र क्या है? हर कोई बता देंगे। जल की सूत्र क्या है? हर कोई बता देंगे। जो दिखाई नहीं देता उसका सूत्र विज्ञान को पता है, साइंस को पता है। जिस धरती में आप बैठे हो, खेल खा के बढ़े हो, पढ़ लिख करके सुख भोग रहे हो, अंत में सतलोक जा रहे हो, इस धरती का सूत्र साइंस को पता नहीं है। बाबा ने 2.5 दिन की समाधि लगाया। सार नाम सतगुरुदेव बानी, सार शब्द बिरले को जानी, सत नाम के गंगी तारा, सत नाम के मेधी माला, सत नाम हे सुमरा सारा, सुमरत हंस उतारे पारा। बाबा ह चटुवापुरी में समाधि लगाइस, अउ जे धरती म आज हन, मोर जब पति देव ह समाधि लगाय हे, त मैं जल म समाधि लगाहूं करके, यही तालाब म दाई प्रतापपुरहीन माता ह जल में समाधि लगाय हे। कोनो नहीं तो जाने बाबा तोरे संगे साथी हा, कोन मेर बांधे रहे बाबा दुलरवा। हवे बाबा दुलरवा हाथी ला, कइसे नाहके होबे बाबा शिवनाथ नदी। कइसे नाहके होबे बाबा शिवनाथ नदी ला, कोन मेर बांधे रहे बाबा दुलरवा हाथी ला। कइसे नाहके होबे बाबा शिवनाथ नदी ला, कइसे नाहके होबे बाबा दुलरवा हाथी ला। सतलोक ले बाबा तैं ह अमृत लाए। अमृत लाए बाबा, अमृत लाए, अमृत लाए गुरु, अमृत लाए। अमृत लाके सब संतों ला पिलाए। संतों ला पिलाए, सब संतों ला पिलाए, संतों ला पिलाए, सब संतों ला पिलाए। सतलोक ले बाबा तैं ह अमृत लाए। अमृत लाए गुरु, अमृत लाए, अमृत लाए बाबा, अमृत लाए। ये अमृत लाके सब संतों ला पिलाए। संतों ला पिलाए, सब संतों ला पिलाए, संतों ला पिलाए, सब संतों ला पिलाए। सबो संतों पिए बाबा। मोर बताए के अर्थ हे कि आज सतनामी समाज पूरा गूगल में सर्च कर लो, अगर 2.5 दिन, 7 दिन, 15 दिन के ये धरती के अंदर समाधि लगाए के टेक्निक जानथे, वो सतनामी समाज हे। नोट कर लो, सतनामी समाज के सिवाय कोई नहीं जान सकय। सांस लेना, अरे खाना पीना तो बहुत दूर के बात, धरती के अंदर में सांस लेना भी बहुत मुश्किल हो जाथे। 14 चक्र के ज्ञाता थे बाबा गुरु घासीदास, जेकर बड़े बेटा अमरदास अउ जेकर बड़े बहू प्रतापपुरहीन माता, जे आपके बारह डेरा में विराजमान हे। बाबा जी ने मानव समाज को बताया, आप देख रहे हो बारिश का महीना है, भादों का पावन चल रहा है, सबला मिलिस कि नहीं मिलिस अमृत? बोलो भाई, मिला कि नहीं मिला? अगर बाबा जी से निवेदन नहीं करे गे रहितिस, तो पानी ही रात भर गिरतिस। 7 बजे आरती टाइम बाबा जी नमन करे गे हे कि बाबा जी बिल्कुल लइका मन के रक्षा करबे, छोटे छोटे लइका मन आए हे। दोनों हाथ से ताली बजाते रहना। एतिक संगीत, वेतिक हे। मोर गीत बर नहीं, मोर बर नहीं, बाबा जी अउ माता जी बर। सबो संतो जाने बाबा तोरे अमृत वाणी ला, कमर बांधे रहे बाबा दुलरवा। कैसे नाज होबे बाबा, कैसे नाज नदी ला, नाज होबे बाबा दुलरवा। कैसे नाज होबे बाबा, कैसे नाज नदी ला, कमर बांधे रहे बाबा दुलरवा ला। कैसे नाज होबे बाबा, कैसे नाज नदी ला, कैसे बांधे होबे गुरु दुलरवा हाथ ला। ये संत मन बर तोला पीरा रहे बाबा। ये संत मन बर तोला पीरा रहे बाबा, लगा के बैठ सत्य के समाधि ला। कंजूसाई, कंजूसाई नहीं चलना है, जोर से। चलो तो देखो मैं, हाँ, जोर से ताली। कैसे नाके होबे बाबा, कैसे नाल नदी ला, कमर बांधे रहे बाबा दुलरवा। कैसे नाके होबे बाबा, कैसे नाल नदी ला, कमर बांधे होबे गुरु दुलरवा। बाबा, कमर बांधे रहे बाबा। कैसे नाके होबे बाबा, कैसे नाल नदी ला, कैसे बांधे होबे गुरु दुलरवा। कैसे नाके होबे बाबा, कैसे नाल नदी ला, कैसे बांधे होबे गुरु दुलरवा। बोले गुरु अमरदास बाबा की जय। बोले दाई प्रतापपुरहीन माता की जय। बोले बारह डेरा धाम की जय। मेरे से बड़े सम्मान के लिए आप सभी माता पिता को योगेश राम जोशी सतनामी को।